तो का हाल बा भाई लोग तू लोग तो जानते बार लोग कि खेसारी लाल के छोट मोट अवार्ड मिल रहा है बेस्ट सिंगर और बेस्ट एक्टर के कोलकाता में। तो अब हम तार लोग से कहतनी कि अगर तू लोग पवन सिंह के अवार्ड दिलवाए के चाहता लोग, मतलब कि बड़ा अवार्ड दिलवाए के चाहता लोग, तो तार लोग के एगो काम करे के पड़ी। तो उ हम बताएम तार लोग के। तो बताए से पहले अगर तू लोग पवन सिंह के बिग फैन हो लोग तो वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब कर लो, काहे कि पवन सिंह के बारे में ऐसन के बहुत सारा वीडियो आवत रही। अगर तू लोग पावर स्टार पवन सिंह के ई अवार्ड दिवाल चाहता लोग, अपन ताकत दिखाए के चाहता लोग, पावर एकदम दिखाए के चाहता लोग, पावर स्टार के असली फैन होगा लोग एकदम, मतलब कि पावर स्टार के मानत होगा लोग, तो तू लोग ई काम तो करबे करबा लोग। तो चले के तो भाई लोग तू लोग जानते हो लोग कि हर साल की तरह इस साल भी दुबई में IVFA अवार्ड शो होखे वाला बा। तो ताहा लोग के एगो काम करे के पड़ी, उ प्रोसेस हम ताहा लोग के बताए वाला बानी। तो प्रोसेस ध्यान से सुनिए लोग, वीडियो के स्किप मत करिए लोग। अगर तू लोग पावर स्टार पवन सिंह के ई अवार्ड दिलवाल चाहता लोग, तो ताहा लोग के एगो काम करे के पड़ी है, स्क्रीन पे एगो नंबर लौकत है, ई नंबर पे ताहा लोग के मिस कॉल मारे के बाद 20 सेकेंड बाद तारा लोग लगे फोन आई कहे कि अगर तू लोग पावर स्टार के वोट देवे के चाहता लोग तो 1 दबाओ लोग, 2 दबाओ लोग, यही का कुछ नंबर दी आ तू लोग दबा देबा लोग, तो तार लोग के वोट वो जिया चल जाई आ पावर स्टार के अवार्ड मिल जाई। तो हम आशा करें कि ई वीडियो मतलब कि तू लोग सगरो शेयर करबा लोग आ पावर स्टार के ई अवार्ड दिवाइबा लोग। तो चला आज के तरफ इतना ही, अब मिलता नहीं अगला वीडियो में। आ पावर स्टार के बिग फैन होगा लोग तो वीडियो के लाइक चैनल के सब्सक्राइब करबा लोग, काहे कि वीडियो ताहा लोग के पावर स्टार के बारे में इस चैनल पे आवत रही। तो सब्सक्राइब कर ली लोग, हमरा खातिर ना तो पावर स्टार खातिर सब्सक्राइब कर ली लोग।